तव्हांखे अपडेट कयूं। ब्रेकिंग न्यूज़ आहे। मुबैना तौर इज्तमाही ज़्यादती जो शिकार थरवासी नारी के इंसाफ न मिलियो आहे। वारसन उमरकोट में एहतजाज कयो आहे। अवांखे अपडेट दे रहा आहियूं। सूबाई सलाहकार दोस्त अली राहिमो ऐं वडेरो निज़ाम राहिमो जवाबदार सोहराब राहिमो ऐं पुनू राहिमो जी पुटभराई कनि पिया। वारिसनि जो इल्ज़ाम इहो चवणु आहे नियाणी जे मेडिकल लाइ मिठी अस्पताल वियासीं त डॉक्टरियाणी गुथनि लफ़्ज़नि जो इस्तेमालु कयो, इंसाफ़ कयो वञे। नारी जे वालिद ऐं चाचे जो इहो चवणु आहे। ब्रेकिंग न्यूज़ आहे, अवां सां शेयर करे रहिया आहियूं। मुबैना तौर इज्तिमाही लॼा लुट जो शिकार थरवासी नारी खे इंसाफ़ न मिलियो। वारसनि जो उमरकोट में एहतजाज किया वियो आहे। वधीक तफ़सील मालूम कंदासीं आवाज़ न्यूज़ जे रिपोर्टर नज़र समेजो खां। जी नज़र समेजो, वधीक छा तफ़सील आहिनि? अवांखे अपडेट ॾेई रहिया आहियूं। मुबैना तौर इज्तिमाही लॼा लुट जो शिकार थरवासी नारी खे इंसाफ़ न मिलियो आहे। वारसनि जो उमरकोट में एहतजाज कियो वियो आहे।